क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। म्यूजिक बाय मोहन यादव। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। पहलवा तोरा दलिया गे जनुआ घुंघरुए लागल गे घुंघरुए लागल गे पहलवा तोरा दलिया गे जनुआ घुंघरुए लागल गे घुंघरुए लागल गे आगे घोषित कारी देनी गे जनुआ माँ जनुआ पागल गे आगे घोषित कारी देनी गे जनुआ माँ जनुआ पागल गे आगे माना हलियऊ तोहरा गे जनुआ लभरवा जन के गे लभरवा जन के गे आगे छोड़ी चली जैमी गे जनुआ बालोरवा चढ़ के गे आगे छोड़ी चली जहमी गे जनुआ बालोरवा चढ़ के गे आगे कैसे भूल जाइमे जानू हमारा के आज गे हम ना जानल जानू बन में उड़न बाज गे आगे कैसे भूल जाइमे जानू हमारा के आज गे हम ना जानल जानू बन में उड़न बाज गे तोहरा संगे जही बौगे जनुआ कोरवा में लागल गे कोरवा में लागल गे आगे हमारा घोषित कहनी गे जनुआ माँ जनुआ पागल गे आगे हमारा घोषित कहनी गे जनुआ माँ जनुआ पागल गे क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आगे चढ़ामी बालोरवा जानू हम मलोरवा ढरबऊ घड़ी के जहरवा पी के हम जनुआ मारबऊ घड़ी के जहरवा पी के हम जनुआ मारबऊ आगे चढ़ामी बालोरवा जानू हम मलोरवा ढरबऊ घड़ी के जहरवा पी के हम जनुआ मारबऊ खुलतौ डब्बा लोरवा गे जनुआ लोरवा हऊ ढरकत गे लोरवा हऊ ढरकत गे आगे छोड़ी चली जहिमी गे जनुआ बालोरवा चढ़ के गे आगे छोड़ी चली जहिमी गे जनुआ बालोरवा चढ़ के गे क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।